चौदह दिसंबर 2018 को इसका माननीय मुख्यमंत्री बिहार सरकार द्वारा इसका उद्घाटन किया गया उसके बाद कॉलेज यहाँ बीएम कॉलेज बना हुआ है उसमें हमारे पिंड के बुजुर्गों ने बनाया जमीन, जमीन देके उसको बनाया इस इलाके में जितना भी शिक्षा का प्रसार प्रसार हुआ उसमें हमारे बुजुर्गों ने बहुत बड़ा योगदान दिया ਮਾਹਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਭਾਗੋ ਮਾਜਰਾ ਸ਼ਵਲਕ ਟੀਵੀ ਚੈਨਲ ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਹੈ ਅਸੀਂ ਹਾਂ ਮੌਜੂਦ ਇਤਿਹਾਸਿਕ ਨਗਰ ਤੁਸੀਂ ਕਹੋਗੇ ਇਤਿਹਾਸਿਕ ਨਗਰ ਕਿਹੜਾ ਹੈ ਤੁਸੀਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਆ ਤੁਸੀਂ ਅਮਰੀਕਾ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਆ ਤੁਸੀਂ ਕੈਨੇਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਆ ਅਸੀਂ ਕੋਈ ਪੰਜਾਬ ਦੀ ਧਰਤੀ ਤੇ ਨਹੀਂ ਬੈਠੇ ਅਸੀਂ ਕੋਈ ਪੰਜਾਬ ਦੀ ਧਰਤੀ ਤੇ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰ ਰਹੇ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕਿੱਥੇ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਬਿਹਾਰ ਦੀ ਧਰਤੀ ਤੇ ਜਿੱਥੇ ਸਾਈਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਜੋ ਯਾਤਰਾਵਾਂ ਕੀਤੀਆਂ ਨੇ ਇਹ ਨਗਰ ਸਰਦਾਰ ਨਗਰ ਲక్ష్ਮੀਪੁਰਾ ਔਰ ਜੋ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਹੈ ਇਸ ਦਾ ਉਹ ਕਟਿਹਾਰ ਹੈ ਸੋ ਮੇਰੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਰਹਿਣਗੀ ਇਸ ਨਗਰ ਦੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਗੱਲਬਾਤ ਵੀ ਕਰਾਵਾਂਗੇ ਸੋ ਤੁਸੀਂ ਬਣੇ ਰਹਿਣਾ ਸ਼ਿਵਾਲਕ ਟੀਵੀ ਚੈਨਲ ਦੇ ਨਾਲ ਸੋ ਗੱਲਬਾਤ ਕਰਾਂਗੇ ਜੋ ਗੁਰਦਰਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਐਕਸਟਰਾ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਨੇ ਪੂਰਵ ਪ੍ਰਧਾਨ ਨੇ सुरेंद्र ਸਿੰਘ ਜੀ ਸਰਦਾਰ ਸਿੰਘ ਜੀ ਬਹੁਤ ਹੀ ਸਾਨੂੰ ਖੁਸ਼ੀ ਹੋਈ ਹੈ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਅਸੀਂ ਆਨੰਦਮਈ ਜੋ ਸਮਾਂ ਹੈ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਅੱਜ ਗੁਜ਼ਰ ਰਹੇ ਹਾਂ ਔਰ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਬਹੁਤ-ਬਹੁਤ ਵਧਾਈਆਂ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਜੋ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਕੋਈ ਪ੍ਰਾਰਥਨ बुजुर्ग तो भीड़ मिली भी है और साग बहादुर साहब जब, जब आए थे जी। वो का किनारा था जी जी वो स्थान जब कट गया जी। तो सारा सामग्री यहाँ आ गया अच्छा तो उसके साथ में हुमनामा और साथ में गो ग्रंथ साहब जी महाराज जिसका अपने अपने दर्शन कौन सा दरिया था वो गंगा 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 यानी कहने का मतलब है किसी फ्लड में वो रह गया था जी हाँ हाँ आपको आपके बुजुर्गों को मिला जी हाँ जी हाँ और यहाँ पे जो गुरुद्वारा साहब स्थित है हाँ, हाँ. ये कितनी देर से नगर लक्ष्मी पर्व का जो नगर बच्चे ने या बुजुर्ग ने किन्ने ऐसे इस गाँव में करीब करीब अढ़ाई सौ घर है अढ़ाई सौ घर है हाँ जी। और इस इलाके में करीब करीब सात आठ गुरुद्वारा है।, है और सारे सिखी में परिपूर्ण है ठीक ना? ठीक है ना और इसके अलावा यह गुरुद्वारा सबसे बड़ा है क्योंकि ये गुरु तेग बहादुर साहब का ऐतिहासिक स्थान है जहाँ उनका चरण पड़ा है वो सुशोभित है यह गुरुद्वारा संत बाबा हरबंश सिंह जी कार्य उसके बाबा बीरा जी द्वारा इसे सात दिसंबर 2014 को इसका नींव पड़ा और 14 दिसंबर अट्ठारह को इसका माननीय मुख्यमंत्री बिहार सरकार द्वारा इसका उद्घाटन किया गया और काफ़ी करीब करीब मैं समझता हूँ कि पचास हजार सिखों की यहाँ जुट हुई जिसका सारा देख वगैरह देखभाल वगैरह सारा व्यवस्था प्रबंधक उस समय जो उस टाइम के थे उन्होंने सारा बहुत अच्छे तरह से प्रबंध किया और इस अवसर पर उस अवसर पर दिल्ली से अमृतसर से भी रागी जत्था और भाई मान सिंह जी कथावाचक इसके हैं। अलावा जो हैं। हमारे इलाके के बड़े बड़े एम पी एम एल ए उनका हैं। भी पहुँच हुआ सबका सम्मान किया गया जो यह ऐतिहासिक नगर जो ऐतिहासिक इमारत स्थापित की गई है जी हाँ का किन्ना योगदान है ये जब, जब ये गुरुद्वारा बना तब सरकार ने इसको पर्यटन स्थल मिल गया क्योंकि ये धर्म स्थान है हर एक लोग इसको दर्शन के लिए आए हाँ। और वहां से भी करीब करीब तीन करोड़ का काम हुआ पर्यटन स्थल से बिहार सरकार द्वारा हाँ हुआ उसमें वो जिसमें आप ठहरे हुआ है ना वो एक करोड़ दस लाख का है रोड है और यहाँ से लेकर के गंगा किनारे तक रोड बना जहाँ गुरु तेग बहादुर साहब का यात्रा शुरू हुआ था वहां तक ये कुंडी घाट तक ये रोड बना

लेकिन फिर भी हम गुरु सिख हैं जो भी कमाई का जो, जो अंश बनता है हम लोग देते हैं और जितने भी किसान है जो हाँ सिख किसान है हाँ, सिख किसान सभी के पास जमीन है जमीन है सभी के किन्यक पास किन्यक दो, दो एकड़ चार एकड़ पांच एकड़ दस एकड़ पचास एकड़ सभी के पास है कोई इस तरह का बच्चा कोई ਨਗਰ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਬੱਚਾ ਪੜ੍ਹਿਆ ਲਿਖਿਆ ਹੋਵੇ ਜਿਹੜਾ ਬਿਹਾਰ ਸਰਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਂ ਕੇਂਦਰੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਕਿਸਮ ਦੀ ਕੋਈ ਨੌਕਰੀ ਕੀਤੀ ਹੋਵੇ ਹਾਂ ਨੌਕਰੀ ਵੀ ਆ ਵੀ ਹੈ ਹਾਂ ਨੌਕਰੀ ਮੈਂ ਵੀ ਹੈ ਲੈਫਟਨੈਂਟ ਆ ਤੇ ਕਮਿਸ਼ਨਰ ਵੀ ਹੈਗਾ ਡੋ ਹੈਗਾ ਰਿਟਾਇਰਡ ਤੇ ਜਨੂਵੇਸੇ ਮੈਂ ਵੀ ਇੰਜੀਨੀਅਰ ਬਣ ਕੇ ਰਿਟਾਇਰ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਹੋਰ ਵੀ ਟੀਚਰ ਵਗੈਰਾ ਮਹਿਲਾ ਵਗੈਰਾ ਕਮਿਸ਼ਨਰ ਵੀ ਹੈ ਕਮਿਸ਼ਨਰ ਮੈਂ ਹਾਂ ਸੋ ਇੱਥੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਵੀ ਦੱਸ ਦੇਣਾ ਬਣਦਾ ਏ ਵੀ ਦੇਖੋ ਕਿੰਨੀ ਦੂਰ ਇਹ ਸੰਗਤ ਬੈਠੀ ਹੈ ਆਪਾਂ ਕਈ ਵਾਰੀ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਜਿਸ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਅਸੀਂ ਸ਼ਸ਼ੋਭਤ ਹੈ ਜੇ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਅਸੀਂ ਇੰਟਰਵਿਊ ਲੈ ਰਹੇ ਆ ਇਹ ਇੰਟਰਵਿਊ ਜਿਹੜੀ ਅਸੀਂ ਲੈ ਰਹੇ ਆ ਕੋਈ ਦਿਹਾਤ ਦਾ ਇਲਾਕਾ ਏ ਇੱਥੇ ਕੋਈ ਜ਼ਿਆਦਾ ਸਹੂਲਤਾਂ ਨਹੀਂ ਪੜਾਈ ਲਿਖਾਈ ਦੀਆਂ ਸ਼ਹਿਰ ਦੂਰ ਹੈ ਪਰ ਇਸ ਨਗਰ ਦੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨੇ ਇੱਥੋਂ ਕਮਿਸ਼ਨਰ ਵੀ ਪੈਦਾ ਕੀਤੇ ਆ ਲੈਫਟੀਨੈਂਟ ਵੀ ਪੈਦਾ ਕੀਤੇ ਆ

ਕਈ ਵਾਰੀ ਪਿੰਡਾਂ ਵਿੱਚ ਲਾਣੇਦਾਰੀ ਪਿੱਛੇ ਵੀ ਰੌਲਾ ਪੈ ਜਾਂਦਾ ਜੀ ਹਾਂ ਜੀ ਹਾਂ ਲਾਣੇਦਾਰੀ ਪਿੱਛੇ ਰੌਲਾ ਪੈ ਜਾਂਦਾ ਕਦੇ ਅਲੈਕਸਟਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਸਾਰੇ ਨੇਤਾ ਇੱਥੇ ਆਂਦੇ ਹਨ ਕਿਉਂਕਿ ਜਾਣਦੇ ਇਸ ਇਲਾਕੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਹੀ 5000 ਦੀ ਹੈ 5000 ਇੱਕ ਮਾਧਿਅ ਰੱਖਦਾ ਇਸ ਕਰਕੇ ਜੋ ਨੇਤਾ ਵਗੈਰਾ ਕabhi ਪਹੁੰਚ ਜਾਂਦੇ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਮੇਰੇ ਕਹਿੰਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੈ ਵੀ ਜਿਹੜੇ ਪੋਲੀਟੀਕਲ ਲੋਕ ਹੁੰਦੇ ਸਿਆਸੀ ਲੋਕ ਹੁੰਦੇ ਹਨਾ ਉਹ ਕਈ ਵਾਰੀ ਪਿੰਡ ਨੂੰ ਪਾੜ ਦਿੰਦੇ ਆ ਵੀ ਲੈ ਵੀ ਲਾਣੇਦਾਰ ਤੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲ ਆ ਜਾ ਤੂੰ ਆ ਜਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਕੋਈ ਗੱਲ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਉਹ ਐਸਾ ਨਹੀਂ ਹੈ ਅਸੀਂ ਲੋਕ ਦੰਦਾਂ ਦੇ

थोड़ा मुख्यमंत्री जी नीतीश कुमार नाल जनता जनता दल यूनाइटेड संख्या भाजपा में चार बुक्का है इधर उधर अच्छा यहाँ पे जो स्कूल की व्यवस्था है श्री गुरु तेग बहादे ऐतिहासिक गुरुद्वारा प्रबंधक कमेटी की ओर से गुरु तेगबाद अकादमी जिसमे आप अभी ठहरे हुए हैं वो गुरु तेगबाद कितनी क्लास तक में करीब करीब सौ आठ क्लास आठ क्लास तक आठ क्लास करने के बाद जो बच्चे है बच्चिया है वो कहाँ जाते हैं जाते हैं अगल बगल में चार पाँच छः किलोमीटर के दूर हाई स्कूल है हाँ उसमे बच्चों के लिए बच्चों के लिए छह इस, इस, किलोमीटर इस इस इलाके में सबसे पहले हमारे बुजुर्गों ने उन्नीस में हाँ। इस पिंड में स्कूल की स्थापना की उसके बाद अच्छा। हमारे बुजुर्गों ने अपना जमीन देके गुरु नानक कन्या उच्च विद्यालय बनाया हाँ। उसके बाद कॉलेज यहाँ बीएम कॉलेज बना हुआ है उसमें हमारे पिंड के बुजुर्गो ने बनाया जमीन दे के उसको बनाया इस इलाके में जितना भी शिक्षा का प्रसार प्रसार हुआ उसमें हमारे बुजुर्गो ने बहुत बड़ा योगदान दिया

हिंदू भाईचारा भी रहा अपना हाँ हाँ। मुस्लिम भाईचारा भी रहा क्या पूरा सहयोग है ना गुरु साहब जो गुरु तेग बहादुर जो आए उस वेले जान वेले बंद सिख अपने छे अच्छा जरा पिंड

ਹਾਂਜੀ ਦੋ ਵਾਰ ਸੇ ਇੱਕ ਵਾਰ ਦੋ ਵਾਰ ਤਿੰਨ ਵਾਰ ਬਨਾਲਾ ਸੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਸੇ ਮਹਾਲੀ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਸੇ ਨਿਸ਼ਾਨ ਸਿੰਘ ਜੀ ਵਗੈਰਾ ਸਾਰੇ ਇੱਥੇ ਆਂਦੇ ਆਪਣੇ ਦੱਥੇ ਸਹਿਤ ਆਂਦੇ ਠੀਕ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਇਸ ਚੈਨਲ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੁਨੀਆ ਭਰ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕ ਦੇਖ ਰਹੇ ਦੁਨੀਆ ਭਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਵਾਚ ਕਰ ਰਹੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੋਗੇ ਮੈਂ ਚੈਨਲ ਦਾ ਬਹੁਤ ਵਡਭਾਗੀ ਹਾਂ जो इतने का प्रचार दूर देशों जा रहे है मैं आप जी का बहुत बहुत धन्यवाद निवाद हा। करता हाँ कर हा। तो नाल ही मैं और संगतान को भी दसद हाँ तुम आके दर्शन दियो, दियो जरा सा जरा धन हो जाओ इतना जरा हुक्मनामा वीर साहब हैं पुरातन वीर साहब हैं जरा और दे भी से जरा दो उसणियाब एक हकीकत हकीकत राज जी तो एक शिवनाथ पंडित जी का वह हुक्मनामा हर तरह न लिखा गया है वो भीर साहब जरा छः महीने पानी से रहा वो एक भी अखर खराब नहीं हुई है तुम आके दर्शन करो बहुत थोड़ा भला होएगा सो so, बहुत बहुत धन्यवाद तो मैं टाइम टीवी का भी बहुत बहुत धन्यवाद ही हूँ जिन्होंने प्रचार प्रसार के लिए इतना संगत वो अपने आप को मौका देता है बहुत बहुत धन्यवाद दे। देर नगर लाछी प्रदेश सात संगत जी थानू तो साडियो किस तरह की लगी साडे कमेंट बॉक्स में जाके ਆਪਣੇ ਕਮੈਂਟ ਜਰੂਰ ਦਿਓ ਕੈਮਰਾ ਪਰਸ ਸਿਕੰਦਰ ਸਿੰਘ ਪਲਾ ਦੇ ਨਾਲ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਭਾਗੋ ਮજરા ਤੁਸੀਂ ਦੇਖਦੇ ਰਹੋ ਸ਼ਿਵਾਲਕ ਟੀਵੀ ਚੈਨਲ ਅਡਜੋਇਨਿੰਗ ਨਿਊ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਕਰਾਲੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ